एक सेल्फी तो बनबे करथे गुरु, मस्त जगह हे। बिल्कुल गुरु। हाँ, हाँ, चले, पोज दे दो। पर मोबाइल की तुमन सेल्फी लेवन जी, तोहरो मोबाइल तो हवे। अरे, तोरो में तो मोबाइल हे, तहूँ तो ले ना सेल्फी। हाँ, तो लाग रे, बने बता। चल, चल, सेल्फी ले। ए, ले। अरे, मोर संग ले, ओखर संग नहीं लेना हे। तैं नहीं सेल्फी ले, मोर संग सेल्फी ले। ले, ओकर मार तो। नहीं, मैं काबर मार? मोर संग सेल्फी ले, एक थपरा ओला लगा बोल। अरे, ले, एक थपरा मार तो। ओ टूरी बहुत खपत हवय, ओ अच्छा नहीं हे, ओखर संग मत लेता हे, मोर संग चल ले, मैं नहीं। अरे यार, तुमन मोला धर्म संकट में मत डाला, एखर ले अच्छा तुमन मोही मारो एक झापड़। हाँ भाई, मोर वैसे भी मोर हाथ बहुत खजवात हे आज दिन। कैसे ते ओखर ले मार खा ली? मतलब वो तोरे लिए अतेक इम्पोर्टेंट हे, है ना? हाँ। मैं नहीं हूँ तोरे बर इम्पोर्टेंट। हाँ, बस भाई। मारहूँ तोला। चल, समझ में गाना गा। चल, गा तो। जान दे, सीजी सॉन्ग ना, स्प्लेंडर। ले गा तो ते पहली गा। हाँ, सोना ले तो तैं गा, अच्छा गाथस, मोला अच्छा लगथे तैं गाथस। ए ले, मोर माइक चालू हो गया। Hello, mic check, check. चुप, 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 हाँ। कोई भी। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। ये गाना सुन के ना मजा आ गया भाई। माँ अउ प्रेमी गाना सुन। सही में। हाँ। और माँ के गाना चलिस हे प्रेमिका के, वो कहाँ गए गा हर्ष ह? अउ हम सब जानथन कि हर्ष एक ऐसे आशिक हे माँ के भी और प्रेमिका के भी। वो लइका कहाँ गए मिले? का पता? अरे पता करो कहाँ गए यार, इन्हें बैठे नहीं से। नहीं देखिए भाई, कहाँ गए? देख तो, कहाँ गए? का होगा भाई हर्ष, का खड़े हे चारे में यार? कैसे खड़े हे आदमी? तुम मत बता। का हो गया संगवारी? का बताओ यार? का दुख हो गया यार? का हो गया भाई हर्ष, काबर उदास हच? हाँ भैया, का हो गया, काबर उदास हच? का बताओ यार? समय इंसान ला अतका मजबूर कर देथे कि समझ नहीं आवे। आदमी के हालत सांप अउ छछुंदर जैसे हो जाथे। न रीलत बने, न उगलत बने भाई, न उगलत बने रे, न उगलत बने। चुप, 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 चुप भैया, चुप। चुप भाई, चुप, चुप, चुप। सब कुछ छूट गया मोर जिंदगी, अब बस सब कुछ खत्म। ठीक है ना? माँ ठीक है। आ, तोर गर्लफ्रेंड के का हाल चाल भाई? ओहो ठीक है भाई, मैं कोई नहीं छोड़े यार, मैं अपन आप ला छोड़ दे, मैं अपन आप ला छोड़ दे, मैं अपन आप ला छोड़ दे। का हो गे भाई हर्ष, अतेक उदास काबर बोलत हस? हर्ष, हर्ष। हर्ष भाई। कभू कभू धरम संकट आथे हमरो हिस्सा, ना लीलत बनय, ना उगलत बनय, बिल्कुल सांप छुछू कस किस्सा। अइसन समय म का करना चाही, कमेंट बॉक्स म जरूर बताओ।